Create by Sarthak studio Kota. Fitting सुआई बुरशेट फागणा थार दिल फिट गिर लिया बात शेष आवे याद मेरा दिल की धड़कन मिट जा तेरी मारा। सुबह सुबह खा गई छी तू? बुआजी काती ना बाई गई छी। काती? हाँ। तने तीग नरी रात का बर्तन पड़िया छी। रात का बर्तन पड़िया छ? हाँ। माज लूं जो अभी। काई माज लूं पड़ा पड़ा टुकड़ा तोड़ रही छी यहाँ। ओ बुआजी छा तो मत को कथा ने रोकी जी मैं इते तो। थाना रोकी जी मना मेड़ो दिखा लाऊं ते इते चल वे कर यहीं रुक जा। मैं तो सोची मारे काम आओगी यहाँ। काम आओगी काई काम करा बखान रुकाई छी तने मैं इते। मन सोची छोरा में मन पड़ोगो थारो थोड़ो घणो जिस रुकाई जी मन तो थई। ये काम करा बखान रुकायो की तने माज लूं बर्तन। माज लीजिए ना। वहां से तो शिखर लाई छी मेड़ो दिखावा ले चलूं ते इते ये करूं। तड़का तड़का लोटी लेर कणा हां चल जाओगी टुकड़ा तोड़ती रहेगी यहाँ पड़ी पड़ी। काती ना बगीचे और खांगी या ना माजला। फूफा जी आ गया। अरे आ मिले तो आ गया हूं। आ गया का था एक दिन की खर्च 4 दिन माया छ पाछा। वहां बिलवाड़ा में धंधा को काम अच्छो भयंकर चल रहो जे जो पूछो मत तारे काई घट गयो। हां 4 दिन में दुबड़ी होगी वो। ओह नो दुबड़ी होगी। हां भैंस की नहीं तो हो रही जे। हां और ताने दिख रहो जो भैंस के नहीं तुम जे ना माजला तू तो जा। बुआ जी बाद में माज लूं फूफा जी थैला में काय लाया है तुम्हारे। जे ना माजला फली। बुआ जी तो काम ही काम कराओ। जे ना माजला फली। आता ही खबर लागी रे मु तो घणा दूर से आयो छु। हां था तो नरी दूर से आया छ। हाँ। जे खबर लागी था ना जो काई करा। हां काई करा एक दिन की खर जाओ जी मैं 4 दिन में पाछा आओ छता। तो वहां कतनो बड़ो बिजनेस चालू जे आपणो। पटेल जी खुद कते तो सूट ले आया ठीक न रियो तो खट पड़ रो छ। तारा काई घट गयो। काई घट गयो काई घट गयो। हां माग न ला सके जगह सूट उठरा काई भी चाली रे तारे खान भी लाई छु। काई लाज मानता है बताओ देखा। ये देख तारे मारी सूटर की कांड चाल रही छे तारे खान भी ले रही छु। हां देखा काई लाज मारता है दिखाओ। बढ़िया वाली चीज लाई छु तारे खान। देखा देख बता की बढ़िया वाली चीज बढ़िया ही छे। ओ यो शागु लाएगा मारा आओगा ही नहीं तो। आ जाओगी दो कर ले। हां कशा करू दो तारे लिए तो बहुत बढ़िया मिली छे मारता है 2-3 जने तो और पूछी छे वने दिलाई छे मैं। ये आशा की जर्सी लाया जो मारता है। देख अर्जुन की मम्मी जब मु यहाँ से गयो छो ना जब तो तू इतनी मोटी कोई न थी तो मु तो पुराना नाप से ले आयो। आप भी नरी हमारा आप भी देखो तारे नारी तो कोई बात कोई न खटी सु भी नारी है तुम्हारा। तारे नारी न तो तू विनीता ही दे दे। विनीता ही दादा विनीता ही फिर मारते काई लाया तारे लिए अगली बार ले आऊंगा। फिर अबार काई फोड़ू से सड़ा ममु कामड़ो ओढ़ लीजिए। कामड़ो ओढ़ लीजिए ये पकड़ो ताकी सूटर पाची काय होगी बुआ जी पकड़ो ताकी सूटर लरी विनीता तू पहन ले बेटा। बुआ जी के लिए लाया जाका फूफा जी हां ता नारी के बुआ जी खाओगी मार आया जब गयो जो जब तो यह पतली दुबली जी मु जब वहां से वापस आयो भीलवाड़ा से तो यह मोटी होगी तो इमे मारो काई कसूर छे विनता। सही खरा छे फूफा जी ता। हां सही खरा छे ना फूफा जी ता। सही खरा मार छोरा को ब्याह आओगो जे खुशी को मारा फूल जी नहीं रहूंगा जी बुआ जी पूछे मत काई कमी रखाण मली छे विनीता एक मु देखा फांड देखो छे फूफा जी मार आग्यो यो सूटर तो। हां तारे ता जाओ तू ही पढ़ ले बेटा तू ही पढ़। हां फूफा जी मुई पढ़ू इन तो तारे वो ले आऊंगा दूसरी। हां ले आओगा वो। और बुआ जी तो छोको भी ना लाग रयो जो ई लाल पीला कलर तो लाओ जे मारे पे जी काई छोक लाग गई डोगरिया का नए का कलर जब भी ताई सूटर लाणो चो तो फिर मारो काई में नाम ले रहा था देखो के बढ़िया आ गयो सूटर कत्ते ये बढ़िया आ गयो तो कोई बात कोई नहीं ई के ताई दे दे यो तो ताई के ताई तो लाया जा ई के ताई लाया था मार ताई तो लाया था खानी छु पण ई का नसीब जोरदार छे कलर भी बढ़िया जी को। मां काई नसीब तो फूट गया छे थाक मारिया वो तो फूट रहा छे वो तो फोड़े गया छे किस्मत तो किस्मत तो फोड़े गया छे। ओह नो किस्मत को तो ये आनो छो तारे लाड करा छे। हां लाड करू छु बेटा लाड करू छु लाड करू ई वजह से ले रहा है तो मान ले तारे खान ओढ़ ले आऊं अगली बार ओढ़ ले आऊं जे बारी का इशारा में ठंड मरू के मु ये बताओ था तो आपने 3-4 काम ला पड़िया छे ले रहा है जाल आपन। पहली बात तो यह बता अर्जुन की मम्मी मु जब इतना दूर से आयो छु तो तू इतनी ताती ताती कशा हो रही छे भाई? ताती ताती कशा और छे? तारो धर्म यो छे हाथाई पानी पुआबो छे बिठाबो छे चाय पुआबो छे तने वह बात तो न करती सूटर सूटर कर रखी छे तने। हां त लाड प्यारी नहीं करे सारो बस बड़ी जगह सूटर आज ये मान जाती ना तुम्हारे छोरा का फेरा पड़ जाता। तारा छोरा का फेरा तो यूं भी पड़ जाएगा। कैसे पड़ जाओगे यूं छोरा? तारा छोरा का फेरा पड़ पामा तने छोरी वोरी देख ली के देख ली मने छोरी। हां हां। देख ली लड़ी लूली खोली जैसे भी होगी चलेगी मार दो। अच्छा थोड़ी चलेगी, बाप ने 95 में रिजेक्ट कर दी। रिजेक्ट कर दी? अच्छा थोड़ी चल जाओगी। तानी हाथ को नंग ताका छोरा का लखन। छोरा का दारू ही तो पिए छोरा का लखन मत, आजकल तो सब छोरा पी रहे दारू। फूफा जी बुआ जी और तो झूठ बोल रही है, छोरी तो याने देखी ही कौन अभी तक। कशा न देख रही भाई? छोरी ना देखी, वो छोरो देखो जो मारे लिए। फूफा जी छोरो पे शो देखो जो याने सांस सकल काय कोई ना छोरा मा। ता देख लेना फूफा जी उल्टे हो जाओ ताई ताई। उल्टे हो जाओ? हाँ। तो फिर रशिया का थोड़ी पढ़ना होगा बेटा। और आटा साटे की खरिया जजुआ तो यहाँ आओगी और मुँह वहाँ जाऊँ। अच्छा न हो बेटा। कहीं बाहर थे वहाँ आओगी, वहाँ जाओगी वहाँ मुँह यहाँ आऊँ। मुँह आगे देख तारा खातिर बिल बड़ा सा। और फूफा जी तोतलो भी बोला जा जी दिन यूं खरियो ये फूफा यहाँ ने बुआ जी और ने बुसड़ दी ना ऊपर की जो करो कि यहाँ नाव दी ना तो तद्दी बनात फानू। खाली ती शर्म ना होगा तने ऐसे चोरो देखो को। शर्म की काय बात है, ईगो मारे मार छोरा का फेरा पड़ जाओगा। भाभी ने भी देखो न देखो, सब देख लो भाभी अभी न सबका असच। दोबारा देखेंगे हमारे सामने। हां तक सामने देखेगा नाला पटेल जी और जी यहां के सामने देखेगा ही। अच्छा छोरा का चोरी थोड़ी पढ़ाऊंगा। काय खराबी जो छोरा में पढ़। पर तो भाभी बोला फोन कर। फूफा जी ताई फोन कर लो ना। मुई करू फोन? हां फोन लगा लियो ता गोड़ा रियो ना मोबाइल लगाओ मोनिया का फोन ता बुलाओ भाभी ने। हेलो। हां फूफा जी। अरे बड़ा काय चक्कर छे? काय चक्कर छे? हां काय होयो? तो विनीता की सगाई कहां कर रहा जो? विनीता की सगाई कहां कर रहा अपन? वा तो कैंसिल कर दी ना। अरे वो आज इन छोरो बतायो जो। आपने छोरा की तो करेंगा विनीता की रोक देंगा तो। हाँ तो ताकि छोरा की कर लो भले आ जाऊंगा मैं जीम बासी कोई बात को ना। तो आ जाओ तो आ जाओ। हाँ तो आ जाओ, पण विनीता की शादी न होगी देखो फूफा जी। क्यों? वो छोरा से तो न करवा दूं। काय हो गयो मैं छोरा में काय कमी जी? दारू पीऊ जो छोरो। अच्छा हाँ। तो आओ फिर करेंगे बटर बात। गणना आ जाओ दोनों भाई बेटा ही। हाँ गणना करेंगे बटर बात। आ जाओ फिर जल्दी। हाँ आओ ठीक जो। दिन पाचे परणे पाचे मुंडो देगी चूल्हा में। अरे काय करी छे विनीता? काय न करी जीजी, सकरकंद सेक री जी। सकरकंद सेक री छे? हां। या भी यार तने चूल्हा में मातो दियो का गणना तो तू चूल्हा पर काम ही न करे जीजी, मुंह काली पड़ जाऊं। अरे यार चूल्हा में माता दे रही छे तू। सकरकंद सेक री जी मुंह तुम्हारे लिए। हां काय माता दे रही जी मुंह में? काय माता दे रही छी? गणना तो गण मसणाम जाओ छे तू। हाँ अरे कहाँ गया तेरा बुआ जी फूफा जी कहाँ गया? अंदर जो तो वहां से एक बार मना कर दिए कि भाई वो कर जब बोलने ना वो छोराई। हाँ वो तोड़ लिया को पढ़ना है जे। हाँ न पढ़ना हो मम्मा की छोरी फिर बार बार खाए काट बुला रहे फिर ये। आज बुआ जी बुलाओ। बुआ जी ओ जीजी आ गई। आ रही छू। यहाँ भी यार तू यहाँ काम ही करबू करे यहाँ वहाँ तो काम ही न कर तू। अरे जीजी वो वहाँ तो पड़ी पड़ी फोन चलाबू कर खाली तू इंस्टाग्राम पर वीडियो बना लगी है कर लगी। हाँ। तू काय मसे लड़बाई आई छी की यहाँ पर भी? लड़बाई आई छी जो यहाँ खाए खान चूल्हा माथा मैं बिल्कुल काम ना करूँ कमू। काम ना करूँ वहाँ काय भी ना करे जीजी। वहाँ तो खाली वीडियो बनाओ तो मोबाइल पर पड़ी। अरे आगी करी भाभी। अजी आगी आगी तक ज्वाई जी भी आगे बताया, नंदोई जी भी आगे बताया। आ गया ना? आज ये तो न करा देखो छोरो छोको कोई ना। आज जी को फोन कर लेंगे ना, बात कर लेंगे। आज और शान कर लेंगे। अर्जुन एक ही करेंगे अपन तो। वन नंदोई जी ने भी बुला लो। मना कर दी वहाँ न करा छोरी छोरी की। हां न करू मो तो छोरी की कर भाई मोने देख। हां देख छोरी की तो न करा। फूफा जी आ जाओ आ जाओ आ जाओ। बैठ जाओ फूफा जी। हां बैठ गयो भाया। आजू काय खेरे आजू नंदोई जी था ने बुलाया छे जो। हां भाई विनीता को न करेंगा अर्जुन की तो तब पाई करेंगा बटर। भाई अर्जुन की कर रहा छे तो अर्जुन को तो करो तो था की इच्छा छे न करो तो था की इच्छा छे। हाँ। भाई मां तो विनीता को न करा क्योंकि वो छोरा का चाल चलन छोका कोई न छोका को न वो तो दारू पी और आ गयो। हाँ। खाली ती कोई तो करो छे जिमे दारू पी आ गयो तो ता खरे छे के भाई रबा दियो काय रबा दियो भाई ये आठ साठ करेंगे जदी मार छोरो पढ़नो को। देखो बुआ जी आठ साठ तो न करा भला ताका छोरा है पढ़ना हो तो भी ठीक और न पढ़ना हो तो भी ठीक। अरे वो तो सुधर जाओगो पाछे। सुधर कशा सुधर जाओगो जंदाड़े तलक करे जंदाड़े तो दारू पी आयो। अरे सब सुधर जाओ जो ब्याह यहाँ पाँच। काय भी ना सुधरे मान के दी नकरा भी नहीं था ब्याह तो नकरा। देखो ननद भाई। बात सुनो। फेरा पड़े भाजी। देखो मारी बात सुनो, मा तो नगर में छोरी ताया छान काम न दादो को कते भी। काम थोड़ी देर तक को काई मारी काई न लागे गवा। देखो फूफा जी। हां भाया। अत्ता की छोरी रेवा, अत्ता की छोरी ता दारूडियास ब्याह कर देगा के? असिया कोई भी न करे भाया। फिर जी ये बुआ जी जबरदस्ती कर रहे जी, मारी बाणी कुआं धक्को दे रहे जी, वो दारूडिया पढ़ना। थारा बुआ जी भी जबरदस्ती काई भी न कर रिया, जबरदस्ती कर रहे हैं ना भाई पढ़नाऊंगा मारो छोरा फेरा पड़ जाओ। न पढ़नावा विनीता के ताई न पढ़नाऊंगा, अर्जुन तो पढ़नाऊंगा। अर्जुन ताई पढ़ना तो मां कह रहे ना पढ़नाओ अर्जुन ताई। मां आऊंगा भाई, एक तो तार रूस जाओ। नहीं मां काहे में रूसंगा, अर्जुन ताई पढ़नाओ था भाई। तारू दिल खोल और बात बताओ। आठ साठ कत्ता भी न करा मा तो। आठ साठ हम छोड़ छुड़ाएंगे जिंदगी खराब हो जाए। वो तो होगी, वो तो मु अनिशील तो मु भी जानो छु। हालो अब अर्जुन की लुगाई आ जाओ और फांसी भाग जाऊंगा फिर मत तो मारी छोरी की तो जिंदगी खराब होगी ना। छोड़ देंगे फिर बाद में। हां छोड़ देगा जो ये काय तमाशो समझ में ले सकता ना। अरे मारो छोरा का फेरा पड़ जाओ। आज पढ़ना दिन खाल पाछी ले आऊं, मारी छोरी को काय जिंदगी खराब करूंगा। हां मुंह तो हथेली कोई दाग लागो को पर दाग तो लाग जाओ मारी छोरी की जिंदगी पर। तो बन जाओगे भाभी। हां थारो छोरो पढ़ने जाओगे जो छोरा तारा छोरा को तो घर बंद जाओगो जी, और मारी छोरी को घर बर्बाद हो जाओगे। थोड़ा सा तोतलो तो बोला छु। हां थोड़ा सा तोतलो बोला छु तो चल जाओ ना का फिर। ना मु कैसे चल जाती बात तो मार छोरा क्यों री छ? थाका छोरा क्यों री छ? तुम्हारी मारी छोरी की जिंदगी क्यों खराब करवो छरे? अरे अर्जुन की मम्मी ता बेस तो करो मतो। अर्जुन भी पढ़ना को, विनीता भी पढ़ना की। हाँ कहीं सारो काम बढ़िया ही बढ़िया तो मना करी छे कि मारी छोरी ने पढ़ना। हाँ बोल बेटा बोल। विनीता भी पढ़ना की और अर्जुन भी पढ़ना को। दुनिया को रिश्तो अलग अलग करा देना, अलग अलग जगह पर करा देना। अलग अलग करा में तुल जाजू छोरा में काई कमी छे? अरे तो वो छोरा तो कणी कमी छे, ताई तो आके फूट रही छे, ताई थोड़ी देख रही छे। अरे झूठे था ना दारू पुआर यहाँ कना गालियो बावड़ो मार अर्जुन ने मारियो और था ना। ताका छोरा है ता दारू पाओ, बीड़िया खुआओ, सिगरेटा खुआओ, ता बिमल खुआओ, तानसेन खुआओ, काय भी खुआओ, बात काय दिक्कत कोने। अरे बाया काय दिक्कत कोने। मारी बात सुन, वो तो कोई कोई के साथ रहबा पी लियो बे बाया। अरे तुम आटा साटा मांग रिया छे, आपने पास काय कमी छे जो उमर दिक्कत आओगे आपना रिश्ता। ओ बीआई जी भी ऐसा बढ़िया छे, बढ़िया जगह। हां अरे आरा जी बीआई जी बढ़िया छे ना तो जाना जवान केडी बढ़िया छे तो फल भी बढ़िया ही होगो। जाना जवा का फल ना मां छोकनिया देखो तो आपको फल देखियो होगो छोका। अरे बुआ जी फल फल कर रहा ताने छोरी देख ली के कपूबा जी ताने देख ली। भाई मने तो देखी भी कोई ना छोरी। हां भाई कहू अर्जुन मम्मी जाने कहू ताका अर्जुन ने सेड ले आन देख ली छोरी। बाप ही रूपाड़ो चन तो बेटी भी बढ़िया होगी। अरे बाप ही रूपाड़ो छे ने बात तो सही करी छे, करंट तो my आ गयो ने, बाप ही रूपाड़ो छे। रूप छोरियो जो का अरे छोरो तन न देखियो छोका है जे थने काई तारी आ क्या पर डामर डोल मेल्यो छो का मार तो फुल टीचर ओ कालो गुलाब जामुन बेट दारू पी न करे छो। मैं तो बिना फेरे खाए आए ले जाऊं न दाऊ ना तातुती मैं तो लेते ताऊंगा तातुती उतो तो बे तो मेली साथ अरे वारी अशा पळ तारा वहां बेई जी का। हां छोरी तो बढ़िया ही होगी वहां की। हां छोरी तो बढ़िया बेई जी देखे जा, छोरी देखी जी तने बेई जी देखिया छ काय न देखी न देखी। अजी नंदोई जी छोरो देखो ना कालो गुलाब जामुन। हां छोरी भी देखी जाना हाथी जाम बाकी से तो बेजी फोन कर बासड़ रही जो ये नंबर बाद मार छोरा का फेरा तो वो आज तो बार-बार करे तो बाप रुपाड़ो तो बाप रुपाड़ो तो ता बाप ले रहा होगा अर्जुन का ले या छोरी ले रहा होगा? छोरी ले रहा हूं मारा अर्जुन या ताई तो मैं बाप की खाए में तारीफ करे बार-बार। छोरी की पर जाओ जो बाप पर my पे तो जाओ जा। हां न करा विनीता की शादी माँ छोरा के साथ न करा न करा न करा। अजी काई कमी तेरी विनीता हूं मैं छोरा में। अरे फूफाजी ता तो कमे की छोड़ो मु छोकाई काई छु। अरे पण तारे आसो तो छने कोई न मार दासो बिल्कुल भी उ तोतलियो बोले छे उ जणा का तो खाओ तो दारू पियो छु और काई काई कमी थोड़ी छे कायो छु सब कमी आई छे फूफाजी तने देख लियो के। हां देख लियो मन तो। अब तू बता भाई अर्जुन की मम्मी काई करा काई न करा। मैं तो ब्याह की छोरी नहीं लाबो चाहूं छु। ब्याह की छोरी नहीं लाबो चाहूं छु, ब्याह की छोरी नहीं लाबो चाहूं छु। अशोक काई छु मैं काई छु काई को कटावो छे तो चाल रे छु ब्याह पे भी। हां ब्याह पे चालोगो मु ब्याह पे चालोगो, ब्याह की छोरी लाऊं ब्याह की ये तारी सोने की चूड़े छे ने बेच देना 2-5 लाख रुपया जाऊगा। अरे जीजी ये कह रे जे ब्याह की छोरी लाऊं, ब्याह तो आठ साठ एक करो जने वो कहां से चोरी दे दोगो? नु ब्याह की छोरी लाऊं तो ठीक है तारी बात भी मानेगा, बुला ला जाऊं आने फिर बुलाओ फोन करो ता फोन करो। फटाफट बुलाओ, छोरी भी बुला जो, छोरी की भी खींचो भाई, लारा ले राजो छोरी ना, छोरी भी बुला जो, देगा कसीक छे या तो ये घर में। हेलो, हां बोलो भैया जी साहब, राम राम। आप ऐसी करो, बच्चाएं भी ले आओ, बच्ची भी ले आओ, हाँ और आप भी पधारे आओ। आ गया था? हाँ आ गया, मैं यहीं। ठीक है फिर आ जाओ। भैया जी बच्ची भी ले राजो। हाँ बच्ची भी ले रहा हूँ। बच्चा ही लानो जितना लानो, बच्चा भी ले आजो, बच्चा भी ले आजो। अरे भैया जी ता थोड़ा सा परफ्यूम लगा राजो। हाँ पहले आए जदी बाहर सारी जी ना थोड़ा जल्दी आ जाजो। भैया जी बड़े जमजमा राजो, थोड़ो सिस्टम थोड़ो ज्यादा ही है। हां खरी जी भैया बढ़िया लाग रहो, बढ़िया लाग रहो। अर्जुन का पापा में काई कमी छे? जब भी तो ठीक है अर्जुन का पापा वो भैया जी नीला ढक्कन को पी रहा है, जिसको बढ़िया लाग अशुरु पाड़ो या डाली वो बीमल, अरे मोनिया वो बीमला लाभ करे तारी बुआ जी भैया जी छने बेटे बेटे नीला ढक्कन में। हां ना तो अरे जी मत कहता है जदी तुम आएगी वहां के आई मैं तो लागत तारो तो बीआई खटक गयो तारो। अरे बुआ जी बीआई खटक गयो यहां का तो पौड़ी का पिंदा ही नहीं तारा बीआई को मुंडो छे। खरी अर्जुन की मम्मी तने मारा पाछे से बीआई जी के बार बुला लिया के मार काई खरिया छे, मारा कान का चक्कर हो तो ना तुम पाछे से बुला ली, मने मोनियो लारा बुलायो छे बीआई जी को। करे मोनिया या बात तो सही छे बुआ जी, या बात तो सही छे। मोनिया को फोन करो जो मना। हां भाई तुम्हारे आगे पाछे से मेहमान ही बुला रही छे, कोई की सगाई करा रही छे, कोई की कहीं करा रही छे। छोरा ही न पढ़नाऊंगा के जी लेर बटे रंगा तो छोरा ही तो पढ़नाऊंगा, पण मु काई मर गयो जो के। अरे मारे फोन कर देती वो कहां का आगे तुरे थोड़ी गयो तो जो तो बिल वाला जो फोन कर दियो जो ना भाई तू आ जा बेई जोण आ रहा जा। देखो बुआ जी या बात है, आबो तो बेई जी ताई ता लड़ाई मत करो, वहां ताई जाबो तो चोरी भी देखा हां देखा। देखो बुआ जी मुंह देखूं पहली तो है ना, मार शादी वा शादी की बात तो ना अदनो लंबो लेओगी मारो घूंघटो तो मु कसे देखूं मुकताई तारा घूंघटो न लेगी गवा तो लेओगी से तो बाण देख लूं जेठ बनूं मु भी वो अर्जुनिया रिजेक्ट कर दे तो अर्जुनिया यहाँ था सेडा लटके न्यू करे न्यू न्यू न्यू। हां सही छे you new new करे जो ते रिजेक्ट कर देगी तो पहली हां ताई लुगाई न लागे दांत ली अरे my लुगाई तो चौकी छे दांत ली छे। हां मोसी लाऊं छोरी बिल्कुल चांद को टुकड़ो। हां चांद को टुकड़ो आओगे ताके मेला में गुलाब जामुन लोगी ना कि ना होता के। हां सही छे टुकड़ा आओगे मैं तो जाऊं छु मार तो बेई जोड़ा आओगा मार छोरा ने पड़ना। जाओ जाओ ता बाहर जाओ परफ्यूम लगा रहा हो भैया जी। हां राम राम बिहान जी साहब, राम राम। राम राम भैया जी, राम राम। भैया जी कटी किया वो भीतर जा, आज भी कौन ना आया गया यही से बुला रही हूं। अच्छा बुलाओ तो बुलाओ फिर। ए अर्जुन का पापा। हां ये आओ आ गयो। लरी बच्ची तू काई खड़ी चे कुर्सी लाओ तार ताई। राम राम भैया जी, राम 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 भाई, राम राम। हां बैठो बैठो आओ बैठो। राम राम जी भैया जी, राम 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 साहब, राम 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 भैया जी। हां तो भैया साहब ये छे बच्चे आपनी। हां ये जी देख। अच्छा थारो आशिक कुछ है जागोरी बोल ले राजी प्यारी लागत बोली I love बोल के माया। जी जी हां जग चमामलो। हाँ छोरी तो बड़े। हाँ छोरी तो छोकी छे रूली रूपाली सेठ लेसु तो बड़े छे। हाँ ऐसी रूपाली छे मारो छोरो छे। छोरी भी बढ़िया छे पण छोरा की बुराई मत कर। अरे फूफा जी खाली अर्जुनिया की माई छोरी तो छोकी छे कोई मन तो तास पाली की जी मन की छोरी घणी रूपाली छे। फिर कशा काई करा को सिस्टम सिस्टम या सु पूछो बीआई जी सु। बीआई साहब यो रिश्तो अपन अलग से ही कर ला ना। अलग से ना करूंगा तो एक साथ ही करूंगा जी भाई। एक चोरा की काट दूंगा जाऊंगा अलग से करूंगा तो। मल जाएगी मैं भी मदद करूंगा आपकी। भाई मदद करेगा वो करिया बाद में कोई भी मदद ना करे फिर। जी ना ना मालिक साहब करेंगा। ना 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 देखो भाई जी थांगो छोरो तो माके पसंद ना आ रहो। काई कमी है छोरा में? भाई थांगो छोरो न लखन बताई दिया उनका तू जिसमा का समझ में न बैठो थांगो छोरो तो माँ तो नकरा मागी छोरी की और था का माँ को छोरो पसंद आ रहो छे माँ तो कराए को ना ये आट साट में ना करा बना आट साट था करबो चावे तो कर दो माँ का छोरा तो आट साट ही करूंगा जी फिर कहाँ जाऊंगा छोरा की ढूंढवा न ब्याह जी देखो आट साट तो न करा भाई बाबू छोरा पसंद आए ना करा। हां और ब्याह दूसरी जगह देखेगा मैं दोनिया की मुंह तो आट साट ही करूंगा जी भाई। तो की कर दादा तो फिर मुंह ता जाऊं दोनिया की करूंगा भाई टेंशन मत करो दोनिया की बन भाई के साथ ही करूंगा आट साट ही करूंगा एक ही कर दूंगा तो फिर तई खान दुकुन डंगा तार खाना अपन। हां तो दोनी मां तो दोनी बहन भाई एक लालायत है मां तो कदी पण यहां से। ए अर्जुनिया चाय वाई लिया रे भाया। No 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 no. ओए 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 धीरे से बैठ जा बेटा। ले चाय तो पी। भाई जी यो से छोरो ढूंढे चका मारता ही। काई कमी है छोरा में बढ़िया। अरे बारी यो शुद्ध दारू ढूंढ देगा मारता ही। दारू दे खटी खटी पी ले जाए वो काई से दारू मार तो काई समझ में ना आए पापा जी। यो थारो भाई भी तो भेजेगी कि घाट ढूंढेगा फिर। तो राबत मुंह तो ना करूं यो छोरो छोको ही ना ना करे तो फिर दुनिया की बिगाड़ेगी काई। तो मना आशा होगा तभी तो करूंगा ना। वहां से काई कमी दिख रही है। भाई जी ता दो की बात मत करो मां की छोरी ना कर मां की छोरी ना कर। जीजी मुं तो चोरी से ब्याह करूं। हां इसु ही कराऊं भाई तारो ब्याह। चल चल पसंद आई है ब्याह करूं। हां इसु ही कराऊं बेटा इसु ही कराऊं तारो ब्याह। भाई जी चल का तो मुं तो ना करूं इसु ब्याह। ये छोरो ढूंढे मारता ही काई छोको तो लागो कोना बना। तारी मर्जी मर्जी छोरो देख लेना ढूंढ लेता भाई जी पानी के खाने की तो ढूंढनी पड़ेगी फिर अपनी। अरे हां मगा छोरा हम तो घणी कमी बता रही छे। ई तारा भाई भी तो देखती तू ई की लारा आती ना जिदन ब्याह जी की लारा। हां आज अपना छोरा की देख तो खेया ब्याह करूंगा कमो। और तारो भाई तो जाने जी। हां तारो भाई तो न पीवा दी का। हां बड़े लागे छो। हां जिदन आती ना तो जिदन आती ना जिदन तो तारो भाई यूं लंबा जोर जोर डोक दे रहे सासू मारी धंधा दो काय करनो ब्याह जी काय करनो फिर मारी मां काय करनो देख लो यार आठ साठे करेंगा अपन तो। देखो ब्याह जी मां आठ साठे न कर। आठ साठे पसंद छे छोरा। देखो भाई जी मने तो काई ब्याह न करनो मने चालो यहां से तो गन्ना मने ये छोरो पसंद ही ना आयो। और जगह देख जे तो जब खुद पाव छे ना तो अपना आप दिखाओ छे खुद का गोदड़ा में कितना लंबा पाव फैलाना छे। तारो भाई तारो भाई कोई ना अरे यार ताई एक एक बोलो रे यार। अच्छा ना रो एक एक बोलो समझ में बात है। देखो मारी बात सुनो ब्याई जी ताई आज मां का छोरा की दिखाए कि मां को छोरा तो दारूड़ियो छे। ता छोरा की न दिखी हां जितना ना फिर था माने जो ताकी छोरी तो माननी नहीं मुकी तो भाई हाथ ब्रेक जवान हो रही छे। तानी रे तू तो अतनो रूपाळो तो रे कलन तारा काई दे रे तारी करवा मु भाई साहब तू छानो रे ये से दारूड़े से ब्याह करूंगा मु। जो कायो क्यों अतनो बरे तो लाग रे छू इसु ब्याह करूंगा दारूड़े से। ओ काई कल तू तो काई दिकर आ रही तो छानो बटर तू देख मारी बात सुन देख बच्ची थार ब्याह करनो तो करे ने तो मत कर पर मागा छोरा की बदनामी मत कर। अरे जीजी देख मारी बात सुन छोको ही ना लाग खास ब्याह कर लूंगा तो ये काया सुमा भी ना करा माग छोरी को ब्याह। अरे जीजी मारी बात सुन जीजी मैया न मली ना तो मैं मरी जाऊं ट्रेन के नीचे। ना ना इसी कराऊं तारो ब्याह बेटा। अरे नन्ना भाया अरे अरे जाओ जाओ पकड़ो छोरा ना छोरा रखा दो। हां देखो मार तो काई ना छोरा झाग रे झाग मोन्या ई 1.5 लेका चक्कर में झाग छोरा मरबा जा रयो छे। हां जीजी छोरा मीनारी कतई हुए ना मरबाई जा रयो छे। बावळो रे जीजी तो बावळ्यो पागलियो रे छे कतई। पण जीजी देख मारी बात सुन। हां आदमी तई पछतावो तो हो नहीं यार। हाँ वो हो ना दो चीज करे बाद ही पछतावो हो। हाँ वो हो। एक तो मोबाइल लिया बाद। हाँ ये मोबाइल लेता है नया नया मॉडल आ जाओ छे। हाँ और एक ब्याह करे बाद। हाँ ब्याह करे बाद भी नया नया मॉडल आ जाओ छे। हाँ देखियो अब हूं शादी करतो अब हूं तो ये मॉडल मारो तो ने देख रुक पार्टी। अरे काय हो जीजी आ जीजी अरे जीजी भाई दी अपन तो ताला माई था तू घणी बुरी मारे तो चालो था तो भाई जीजी भाई जीजी भाई जीजी जीजी मैंने।